बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। एक दन आपणो देह नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान, काळ आपणे पर टपकन छ बाबा रे, ए काळेर जबडा माई तू छूटे करता, ई भगवानेरो भजन छ करता। आणि भजन को, देह जाए वाळो, जाए वाळो रे एक दन, काळ सेना खाए वाळो। देह जाए वाळो, जाए वाळो रे एक दन। ए काळ तोन खाए वाळो। ए घडी घडी काळ देख रो वाट। ए घडी घडी काळ देख रो वाट। कते लगू वेळ रेगी शेवट। कते लगू वेळ रेगी शेवट। एक दन फुगा फुटे वाळो रे एक दन। ए काळ तोन खाए वाळो। देह जाए वाळो, जाए वाळो रे एक दन। ए काळ तोन खाए वाळो। अरे देह काळेरो धन कुबेरेरो। देह काळेरो धन कुबेरेरो। ए यात काई छेनी तारो न मारो। यात काई छेनी तारो न मारो। आयो टेपो हुकुमे बजाणो रे एक दन। ए काळ तोन खाए वाळो। देह जाए वाळो, जाए वाळो रे एक दन। ए काळ तोन खाए वाळो। अरे देह काळेरो धन कुबेरेरो। देह काळेरो धन कुबेरेरो। ए यात काई छेनी तारो न मारो। यात काई छेनी तारो न मारो। आयो टेपो हुकुमे बजाणो रे एक दन। वा वा। ए काळ तोन खाए वाळो। देह जाए वाळो, जाए वाळो रे एक दन। वा भाई। ए काळ तोन खाए वाळो। हो, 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 हो। देह काळेरो धन कुबेरेरो, यात काई छेनी तारो न मारो, आयो ठेपो हुकुमे प जाणो रे एक दन, काळ सेन खाए वाळो। जे दन भगवानेर बोलाणो आवगो। चालच का चालेल, जर बंद करना काई? हा, नाही, नाही। हॅलो। हेटर बंद करना। कमी जास्त आहे रोज। तो, हा, काई के लागे? जे दन भगवानेर बलाणो आवगो महाराज, वो दन आपणेन सोमवारी जर बलाणो आवगो, आपण जर किदने मारला आजेर दन दोपेर ताणी थिबक वचायेर छ, सवार लेजो जमिये काई? जमेनी। आले देवाजीच्या मना तेथे कुणाचे चालेना। भगवानेर बलाणो वाई जायवाळो छेनी। करताणी चालू विषयन हमारे सामळताणी हमारे याडीर मोठो बेटा अंकुशपुरा चव्हाण हमारे भिया सामती 200 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। उनुन बी सेवा भायार आशीर्वाद। उनुर साथोसाथ रात्री भली पुंगळी करन काय नाही? कागद नाम बारके असून कागद मोठा। तो दिगंबर श्रीराम चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य श्रीराम तांडा, हमारे साडू सामती सुद्धा 101 रुपये दिनो, धन्यवाद, धन्यवाद। माटीरो पुतळा माटी मा मल जाए। माटीरो पुतळा माटी मा मल जाए। पुन्हा फेरा नजर कोनी आवे। पुन्हा फेरा नजर कोनी आवे। वडगो पखेरू ठालो रे घोमाळो रे एक दन। वा वा। ए काळ तोन खाए वाळो। देह जाए वाळो, जाए वाळो रे एक दन। वा भाई। ए काळ तोन खाए वाळो। अरे माटीरो पुतळा माटी मा मल जावे। माटीरो पुतळा माटी मा मल जावे। पुन्हा फेरा नजर कोनी आवा। पुन्हा फेरा नजर कोनी आवा। उडगो पखेरू ठालो रे घोमाळो रे एक दन। तो सुरेश ही वरखेडेवाळो रे एक दन। वा, वा। ए काळ तोन कायवाळो। देह जायवाळो, जायवाळो रे एक दन। वा, वा। ए काळ तोन कायवाळो। अरे फुल फळती झाड आछो दिस। फुल फळती झाड आछो दिस। ए वसो ज तारो मारो इतिहास। वसो ज तारो मारो इतिहास। केरो सुरेश ही वरखेडेवाळो रे एक दन। वा, वा। ए काळ तोन कायवाळो। देह जायवाळो, जायवाळो रे एक दन। वा भाई। ए काळ तोन कायवाळो। हो, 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 हो। मटीरो पुतळा मटीम मल जाव, पुन्हा फेर नजर कोनी आव। उडगो पखेरू ठालो रेघो माळो, एक दन काळ सेन खायवाळो। फूल फळेती झाड आछो दिस, वसो ज मनक्यारो इतिहास। केरो सुरेश हिवर खेडेवाळो, एक दन काळ सेन खायवाळो। जत्ताणी महाराज ये झाडे पर फूल छ, फळ छ, वत्ताणी झाडेर शोभा छ। झाडेर पानगळ वेगी मा बापू, तो झाडे साम कोई देखत काई, वो झाडे हेठ सुद्धा कोई बेसेनी। वसो मनक्यारो। चांदणीती शोभ गगन जसो कीर्तीती शोभ जीवन। ई चांदणी जसो आकाशेर माई छ, ओती आकाश शोभा दछ। वसो मनक्यारे पुठेलार काहीतरी कार्य, कीर्ती आज चाहे, पच कीर्तीतीच मनक्यार जीवन शोभछ। मनक्या केती ओळखावछ, जो मनक्या केरी तरी उपयोगी पडतो जाय। हाव, केरी तरी, हाव, केरी संकटेर माई सही वेताणी, सही काम किया जगत में प्रभु का नाम लिया न लिया। हो, केरी सुखे दुखेम संकटे माई सामोरी जायवाळो मनक्या मरताणी अमर छ। वसंतराव नाईक मरताणी आज दन कतरा वेगे छ ओर अंदाज आपणेन तो लागेवाळो कोनी, परंतु आज भी मरो मराई छेनी महाराज। ओर विचार आज भी जिवंत छ। वसो मनक्यारो काहीतरी कार्य, मनक्यार काहीतरी कार्य जिवंत चाही रेयचा। मनक्यार कीर्तीती जीवन शोभछ मेरे सज्जनो। करताणी वसंतराव नाईक जी चलेगो, परंतु आज आपणे कीर्तीरो ठेवालार साशी अमर छ मेरे सज्जनो। वसो काहीतरी मनक्यारो कार्य चावछ। कारण ए भजनेन सांभळन कृष्णा उत्तम राठोड हमारे ब्यासामती 101 रुपया जणस दे दिनो, पण तुम्हार नाम केर भुलागो, शंकर काका डबल डबल केला कोनी काई। हो, तो कृष्ण ब्यासामती 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। कारण याद है तो आबाद है, भूल गए तो बर्बाद है। तम क्यो ये वेळे सुरेश तो भजन मार काकीन किये, वो कलियुगेर बोलरोच कोनी। परंतु आज है दुःखेरो कार्यक्रम छ, दुःखे माई सुख मनाय करता आपण कसं व्हायचा? हरी पाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा। अरे मेरे सज्जनो, ई मनक्यारो जीवन मुक्त फक्त भगवानेर नाम चिंतनेती वेवाळो छ। आणि आजेरो कार्यक्रम नाम चिंतनेरो छ। कहा? ई आपणे सारू छेनी, आपणेन तो उपयोगी पडो न पडो, परंतु आज वो मातोश्री जो जामेली छ वो जरूर उपयोगी पडी चाय। करताणी आज दुसरो काही न लेता, जिस भजन में प्रभु का नाम नहीं, जिस भजन में प्रभु का नाम नहीं, वो भजन को गाना न चाहिए। वो भजन बोलन काही फायदो छेनी। जे भजनेती स्वहिता कारणे संगती साधूची, भाव भक्ती हरीची भेटी तेणे, हरी तेथे संत, संत तेथे हरी, ऐसे वेद चारी बोलताती। भगवान कत छ? संतेरे पगे कण छ। आणि वो नामेती आपणे जीवन मुक्त छ। नामे तरती, नामे उद्धरती, नामे भूत भविष्य पळती। वो याडी आछो काम करताणी गी, आछे कार्य कीधी करताणी। आज देखो, कालेती पाणी देव आपण 21 तारीख पंजाब डक्सेन के दिनो, आणि आज जर झडी लगा देवाळ र अंकुश भिया, ओ भजन येवाळ र काई आपणो, तम हमन फोन लगाड़े ते हम कते हम आखनीती आन होटो चले गए। या तो सारी मंडपेम पाणी छू करतो। लार पंधरवाडे हम कार्यक्रम किदे नी कधी कधी तेरशेर। महाराज एके ठिकाणी 10-15 दिंडी आमेली, नेमका भजन सुरू करेल सन काही गरज उछे ती, ये मंडपे माई धारा चाल री, कत भजन बोला, भजन इवे नी, ओर भाग्येर माई भजन छेनी, ये मार याडीर भाग्येर माई भजन छ, करतानी 20ेर 21शे चले गो, 21ेर 22शे चल जाय, परंतु आज ये कार्यक्रम मिसकळीत येवाळो छेनी। वन पूर्वीर पुण्य ते लागच मेरे सज्जनो, अनंत पुण्य राशी, अनंत पुण्य राशी घडे ज्या प्राण्यासी, तरीच मुखासी नाम येते। आज 12 महिनाच वेरे छेनी बापू गोजेन। ऊ भी कार्यक्रम हनुच हुयो, आचो हुयो। हो, वो टाइमिंग भी काही पाणी गिणी काही सताय कोनी। हो, पछ वसो कर्म जती झोले तेथे कुणाचे न चाले। याडी 12 महिनारो करार लिदी, बापू चले गो, ओर बादेम आज याडी, हो, चलेगी। परंतु मार अंकुश भिया, प्रकाश भिया, विक्रम भिया, येनूर घरे परेर पत्तर वडगे ते। अतरा दन काही हेतो, घर हेतो, बाप म्हणजे घरेर भीत छ, घरेर पाया छ, घरेर भीत छ। हो, पत्तर लार 12 महिनान वडगे ते, निस्ता भीत हेत्ती, कुणीतरी ओ भीतेपरच काहीतरी डागळो मागळो घालन रे, परंतु आज ओ घरेर पत्तर सुद्धा वडगे मेरे सज्जनो, ओ चारी वडीती आज वघाड वेगे, परंतु ईश्वर परमात्मा वोनूर ऊपर छाया छत्र रखाड। आणि जो हमारी मातोश्री दी बेटी छ, वोनून बेटीर भूमिका निभायवाळ वोनूर ब्रह्म विष्णु महेश तिन्ही देवे सरीक वोनूर तिन्ही भाई सासी अतरा लोकूर साक्षी लेताणी कुचुकी जरूर याडी बापेर उपकार जरूर रखाडिय। याडी बाप भारत कोणी आहे, अशी सेवा भावानी ईश्वर चरणी प्रार्थना करू छु। आणि मारो कार्यक्रम एक भजन बोलतानी बंद करेवाळो छु। का तो गायवाळ वक्ता हमारा जी बडे बडे लार छ अर्जुन महाराज, हो, समाज प्रबोधनकार छ, वो भी कार्यक्रम करिय। कारण याद है तो आबाद है, अरे भूल गए तो बर्बाद है महाराज। हो, आपण जत्रा भी कमाय नी, आपण जर यात हात मेले, हो, घणे लोक मेले लार रे मिनम, काय आको? हा। हम गे खेतीर माई, हा। ओ, झडी लागेर आंगाडी, सरकी दकाव काय शांब्या? ओ, हानु माते माते आतरी। हम येन विचारे रे, आकुर खेतेम येडो करेन गे। हो, सरकीर येडो करेन गे। आणि सरकीर ओरा माते माते आतरी, हा, कांदार पातीस। पछ हम विचारे, आकु कस काय सरकी, हा, बाजार गेला गो, हानु DAP च वापरा कोण गेला गो। आसो औषध मारो छु, सरकी काई जोक छ काई, हा। आणि आज हम आजच गे रे वर खेतेम, मग लागू काय गो? यूं करेल दी सरकी। सकस हात पग छोड दिनी। मगला काय हो काकू? काय करा केला? ई उची देर करो, आरोच कोनी। मगला आब हरगार का छे? वो रातेम छ कचन। आंगाडी का कोण केला गो रातेम छ? आंगाडी केला यूं। अरे हानु कोनी। आछो करिय तरी उच्च करिय अन भला करिय तरी उच्च करिय। ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान। महाराज, जेरकन कोटीती करोडेती पिसा छ, ऊ भी बाटीच खारो छ। आणि आरामेतीच रेरो छ ना। आपण जेरकन छेनी जको सुद्धा भुकेच काही कोई खारेच, परंतु हा, ठेविले अनंते तैसेच राहावे, चित्ती असू द्यावे समाधान। जसो भगवान रखाडिय, ओ परिस्थितीर माई रेताणी भगवानेर नाम चिंतन करो। अट्टहासेती एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझी। आपण अतरा झगडते आरे छा नी, पण तू एक दन तरी वन कळिय, अर संकटेन सामना किदो छ, एर सुखेर प्राप्ती आणि एर जो कर्मेर फळ छ, एन एक दन भगवान हानो सडळ हातीती जरूर देश होय रेवाळो छेनी। सेवालाल महाराज की जय। कारण मत भुलेस रे भरमेमा, राम राम रोज रोमे रोमेमा। मत भुलेस रे भरमेमा, राम राम रोज रोमे रोमेमा। मत भुलेस रे भरमेमा, राम राम रोज रोमे रोमेमा। आहो, मत भुलेस रे भरमेमा, राम रमरो छ रोमे रोमेमा। आपणे जीव चराचरेमा वास्तव्य करेवाळो पवित्र परमात्मा आपणे चराचरेमा कणे कणेर माई भरो छ मेरे सज्जनो। ओरे करता वन भूलता कामा नावे करताणी अविनाश प्रकाश चव्हाण याडीर पोतो ओर सामती 30 रुपया दिनो, धन्यवाद, धन्यवाद। ओनूर साथोसाथ विजय पंडित राठोड श्रीराम तांडा हमारे भाऊ सामती सुद्धा 21 रुपया दिनो, धन्यवाद। करन मत भुलेस रे भरमेमा, राम राम रोज रोमे रोमेमा। मत भुलेस रे भरमेमा, राम राम रोज रोमे रोमेमा। जळी थळी उपासनेमा भरो। ओरे बिना केरी छेनी सारो। बड़ा नहुरो विषवेमा। राम राम रोज रोमे रोमेमा। मत भुलेस रे भरमेमा, राम राम रोज रोमे रोमेमा। आहो, जळी थळी उपासनेम भरो, ओरे बिना केरी छेनी सहारो, भरान बुरो विश्वेम राम रमरो छ रोमे रोमेमा। पछ जळी थळी कणे कणेर माई भरो करताणी चालू से प्रकाश चव्हाण। प्रकाश चव्हाण याडीरो वचेट बेटा हमारे प्रकाश भ्या सामती, हो, मंडळीन 101 रुपये दिनो, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात ओरे करता। जळी थळी उपासनेम भरो, ओरे बिना केरी छेनी सहारो, भरान उरो विश्वेम। ए रेणु, अणु रेणुर माई, जीव चराचरे माई सुद्धा भराताणी उरो छ मेरे सज्जनो, ओरे बिना केरी सहारो छेनी करताणी। हा। ओरे बिना रे पाना हलेनी। बोल तू आवाज बळ बुद्धी चालेनी। याना बेटो रे। राम, राम, मूर्ती घडो छ सरी नाळी नाळी। सुगंध भरो फुलेमा। रामा, रामा रोजा रोमे रोमे मा। माता भुलेसरे भरमे मा। रामा, रामा रोजा रोमे रोमे मा। सुंदर बाग लगायो वनमाळी। मूर्ती घडो छ सरी नाळी नाळी। सुगंध भरो फुलेमा। रामा, रामा रोजा रोमे रोमे मा। माता भुलेसरे भरमे मा। रामा, रामा रोजा रोमे रोमे मा। आहो, आसो जन्म दिनो वनमाळी, आसो बाग लगायो वनमाळी, मूर्ती घडो सेरी नाळी नाळी, सुगंध भरो फुलेम राम रमरो छ रोमे रोमे मा। देखो, आसो फुलेर माई सुगंध भरो आणि आपणी मूर्ती सेरी आशे पद्धतीरी सुंदर। आपण जको, आपण जसो बाग लगावाचा, वसो भगवान पण सुद्धा ई मानव रूपी एक बाग लगामेलो छ, असो सुंदर बाग लगायो आणि सुंदर लगायर बाद सेरी मूर्ती अलग अलग घडो। गोविंद भ्या, तार सरीक जर चार पाच लोक ये जाव, तार एक सारखी जर मूर्ती पाच वे जाव, गोविंद भ्या सरीक जर पाच मनक्या सारखे वे जाव, कतरी पंचायत पड जाती आपण। नेमका गोविंद भ्या ई छ, ऊ छ, ऊ छ, आपण अंदाजे पडते कोनी। हाव, पछ आसो भगवान मूर्ती सेर नाळी नाळी घडो। कहा कि वो कारागीर आसो छ, सूत्रधारी, सूत्रधारी। हा, ओर हातेर माई दोरी छ मेरे सज्जनो, थोडसेक तरी बदल रखाडो। एके याडीन जको बेळेर दी बेटा हुए, तरी पण ओमाई सुद्धा बदल रखाडच। थोडसेक तरी बदल वलखाणी आई चा करते। आसो भगवान कारागीर छ, परिमळ गेलिया ओस फुल देठी, आयुष्या शेवटी देह तैसा। जसो फल झाडे पर फुल छ, सुगंध छ, परंतु हाऊच फुल जर तुटन जमीने पर हेट पडगो, तो दुर्गंध वेजावच मेरे सज्जनो। वसो ई मनख्यारो जीवन छ, आपणे जत्ताणी आपणे माई आत्मा छ, परमात्मा छ, वत्ताणी आपणो सुगंध छ, आणि येमेर आत्मा चलेगो, ई दुर्गंध वेजावच। नासिवंत आपण कानी का रे जल्दी वटाव। हो, वास मारेन लग जावच। कोनी काही नासिवंत छ, परंतु एमाई जत्ताणी आत्मा छ, वत्ताणी अतरा सुंदर छ, आपण काचनी अतरा किमती वस्तु छ ई। हा। यासी कैती मळेवाळ छेनी, परंतु एमेरो आत्मा एकणा चलेगो, हो, ई सेती खराब वास छ मेरे सज्जनो। करताणी वळे चालू भजने सांभळन उमेश चव्हाण आणि मंगेश चव्हाण याडी पोता उन सामती, दुई सामती 51 रुपये दिनो, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात वरे करता। आसो जन्म दिनो देवा तोना, रात दन ओर कर चिंतन। सुरेश केरो भजने मा। रामा, रामा रोजा रोमे रोमे मा। माता भुलेसरे भरमे मा। रामा, रामा रोजा रोमे रोमे मा। यासो जन्म दिनो देवा तोना, रात दन ओर कर चिंतन। सुरेश केरो भजने मा। रामा, रामा रोजा रोमे रोमे मा। माता भुलेसरे भरमे मा। रामा, रामा रोजा रोमे रोमे मा। आहो, आसो जन्म दिनो देव तोन, रात दन ओरो कर चिंतन। सुरेश केरो भजने म राम रमरो छ रोमे रोमे माई। आसो जीव चराचरे माई वास्तव्य करेवाळो परमात्मा ओर नाम चिंतन करा आणि नामेतीच मुक्त छ मेरे सज्जनो, नामेती जीवन मुक्त वच। नामे तरती, नामे तरती, नामे उद्धरती, नामे भूत भविष्य पळती। जेदन आपण जन्मेन आये गोविंद्या, जेदन आपण भगवानेर घरती जन्मेन आये, वदन आपणो काही नाम र काही, आपणो कोरो कागद येतो। हा। कोरो कागद येतो। जसो आपण कोरो कागद से पर काहीतरी लखेर छ, वसो आपण भगवानेर घरती जन्मेन आये, जना आपण कोरे कट आये। परंतु आता आयेर बादेम आपण याडी बाप नाम पाडे, नाम पाडे। पछ देखो नाम कतरा श्रेष्ठ छ। जन्मेन आयेर बराबर नाम। हो, आणि चल जार बादेर माई बी फक्त नामच छ, बाकी काही काम छ काही, काही छेनी। आणि जगेर माई चले जार बादेर माई याडी चलेगी, चले जार बादेर माई सुद्धा लार काही रेगो? नाम। नामच रेगो। नाम सेती श्रेष्ठ छ। ए नामेती आपणो उद्धार छ मेरे सज्जनो। करताणी भगवानेरो भजन याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। ओ याडीरो शेवटेरो उत्तर कार्य अशा पद्धतीती पार पड, अशी सेवाभायार चरणी प्रार्थना करतो हुयो मारो भजन मात बंद करेवाळो छूं। करन धने धने रा प्रभु तारी माया, धने। महाराज की। जय सेवालाल, जय सेवालाल, जय।